भाभी, लिया ना चा। ल्याऊं सूं देवर, लगन भी डाट्या कर। के भाभी लगन डाटे? सारे दिन तो ऊं परेशान रही जावां हाँ। इतना गरम ना होया कर आंदा ही, टाइम भी लाग्या करे ले। भाभी, टाइम तो लागे से, फिर आपने बेरा ही है, आप आली चाय भी ना, नू तो हम उड़े 10-10, 15-15 मिनट में पिए जावां ऑफिस में, लेकिन जो मजा इस चा में है, जो या थकान तारे है, इसी कोई सी चा कोन तारे। इसी के मैं बता शरबत घोलूं सूं इसमें, या चा पी पी के ना रंग बदल लिया तने। किमे बात कोनी होंदी भाभी, एक बार कहा करे ना, आदमी ना रह थके ना आंदी चाय मिल जाए ना, उस बरगा स्वाद कोनी होंदा। इब मिलगी, इसने पी ले, और कोई खेत कानी भी गेड़ा मार आ के टेम काढ़ के। भाभी, है तो और का टेम लागे से। हैं, इब का मौसम बना था, मैं खाली इब का जाके आवांगे, यो मींह बरस गया। हाँ, मैं मेहनती दिखा है तने, राम तो बरसो चाहे ना बरसो। तो भाभी, अपने मेहनती है ना, वो इसे पागल भी कोनी। 15 साल हो गए अपने किल्ले बोंदे हैं ना उनने। ठीक। किमे बात कोनी, खुद जाके देखना जरूरी होवे से, सारा काम दूसरे भरोसे नहीं छोड़या करदे। वही बात से भाभी, तन तो उलाने देने जी, मन्ने कह दी जा आऊंगा। हे राम, दो घूंट भरी से अर गरम पहले हो ले देवर तू तो। मेरी बात सुन, मन्ने बेरा पाट गया, चा दम में छुटवाओगी भाभी। मैं कित्ते दम ना छुटांदी, आराम ते पी ले, और मैं रोटियां की तैयारी करूँ, पूजा घेर का करण जा रही से। चलो। भाभी का भी कसूता काम से भाई। हैं, चिक चिक बाजी रखी जा सर। मने बेरा से ऊपर ते बुरी और भीतर ते जम्मा नरम। देख ले, यो माणस इब लग कोनी आया। मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी, यो फेर पर टेम पर क्यूकर पहुंचा था। और देखिए, नू बड़ में कोनी आवे ये म्हैस। और नू बेरा उसने, अक दो दो जने का काम, एकली बड़ में कोनी आवे। ये छानी और भी ही बे तो। मैं बताऊँ उसने घरां जाए पाछे, कदे भी कोनी सुणदा मेरी तो। ओहो, छानी तो नुक्को की नू पड़ी है, और पूजा तू बेवण की बात करती। मन लागे मेरा दिमाग खा लिया। देखिए कितनी छानी, और ये काल बूंद आई थी, जमा खराब होगी। और मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही। देख ले, दोनों देवर भाभी घरां पड़े हैं, कौन से नन्नू मेरे कोनी आंदे, चाल का प्लाट में किमे काम करवा द्यां, मैं एकली के के करूँ? अर वा देख, झोटा बरगी देही ले रही है, फिर भी किमे बता, रोटी पानी का तो मैं भी कर सकूँ थी। फिर ना, तू प्लाट का करके आ, मेरा ए खून घणा अच्छा लागे, मेरा ए खून पीना है ना दोनों देवर भाभियां ने। कोई ना, इब तो करना है, के कर सकूँ, किसका आगे कह दूँ, किसका आगे रोऊँ मेरे दुखड़े। हे भगवान, तू ए सुन ले मेरी। ओहो, या म्हैस तो ठीक गोबर करन लागी बाबा। आज उस दूसरी का दस्त लाग रहे हैं। अरे देख, कल कही थी गोली ल्या दी डांगरां खातर, तेरे क्या ना सुना था? आपकी भाभी तो फुर्सत मिला जब ना। ले तसला और लियाऊँ, यो गोबर घाल के घेर आऊँ। चाचा किस तरह बैठे हैं आज? चाचा, राम राम। राम राम भाई, ठीक से? हद होगी चाचा, हम तो मखाले इन फोन फाना के चक्करां में पड़े रहवां सां, हैं? और तू भी जम्मा ए डूब गया, देख, ओढ़ ले रहा है एक हाथ का। भाई, वो टाइम पास भी करना जरूरी हो ना। टाइम पास भी के, पर टाइम पास कड़ा करे था, ये व्हाट्सएप पे चलाना है चैटिंग। भाई, काटा हाँ दिन, यो फोन भी तेरला भाई ने ल्यागी दे दिया। टाइम पास तो क्यों होता? बढ़िया चाचा, फोन ले दिया। अर ल्याओ भी क्यों नहीं गा, इतनी अपनी ट्रांसपोर्ट से न उन्नति पे है। और दूसरी बात, आगे से एक गाडली और मंगवा लिए हैं, अपने किते बेबे का चल गया, किते बेटिया का चल गया, अपने रिश्तेदारियां में हांडर अपने टाइम पास कर। भाई, तेरी बात भी ठीक से। तेरला भाई ने फोन दे दिया ने, तो गाड़ी भी ल्यागी दे देगा। तेरी नौकरी का सुना के ढंग से? मेरी नौकरी का के ढंग होता, बढ़िया काचे कट रहे हैं। पहले तो 40 दिया करदे, इब 5 और बढ़ा दिए, अरे इस पर दिवाली बढ़ा देंगे, हैं, रुपये 45,000 हो जाएंगे। ते तन्ने के ले लिया घर में? लेण सारी चीज अपने सै, के कोनी, हैं? तेरे यार किमी भी कोनी, वा एक बोड़ी आई थी, वाई मने सुनी दुखी रहो है। दुखी रहे है? इसी तो कोई बात ए कोनी, आगे तागे सारी चीज मिलण लाग रही, महीना दिन तनख्वाह देण लाग रही, और बता के लेगी? दुखी की बात तो भाई जीतू या है, तेली चाची बताओ थी, वा बोड़िया बहुत दुखी रहे, हर एकली गोबर भारी में लागी रहे है, उसने सांस ना आंदा 1 मिनट का भी। कसूती बात कह दी चाचा, दुखी क्यों हो थी? जिसने देसी घी खाणा है, टिंडी का घी खाणा है अर बढ़िया लासी पीणी है, तो देख गोबर में तो हाथ भरेंगे। अर दूसरी बात, थोड़ा बहुत हाथ पल्ला नहीं लगावेंगे तो पड़ी पड़ी के करेंगी? अर रपिये कोई 45 लेंदा हो, चाहे 50 लेंदा हो, लेकिन देसी खाणा तो देसी ही हो सै, के किते गेर के आवें सैं, घर नै खांदी होंगी। अरे, या के बात करे है भाई, देसी घी के हमने देख्या कोनी? अरे इसा देसी घी खुआवें नै तो वा तो बोड़िया जमा सूखी पड़ी है। अच्छी बात करे चाचा, जलखोरी सै, देख देख के जली जा सै, नी नै मेरे आली भाभी ने देख के जली जा सै, हैं? अर मैं कौन से कौन से संभालूं, मान ले कि मैं घर का भी काम हो जा, अर अपना भाई जा रहा है उड़ै के है व्यापार में, उसका कौन संभालना पड़े मन्ने? भाई, मन्ने तो इसा ढंग दिखे है, यो देसी घी तेरी भाभी का है, बोड़िया तो तम देंदे ना सूखे रोट भी। मेरी बात सुन चाचा, लुगाई पताइयां की बातां पे इतना भरोसा नहीं करया करें। चाची ने तेरे कान भर दिए, तू मेरे सिर पर चढ़ गया, हैं? जी मैं भी तो बतांदा होऊंगा, घर में तो मेरे गढ़ है। तू तो इस तरह छो में हो रहा है, तन्ने कहूँगा और किसने कहूँ? बोड़िया धेला ठा दिया तमने। आई थी जिद के थी, इब के है। मेरी बात सुन चाचा, घणी फालतू बात करने की जरूरत कोनी। चाचा सै, अपनी इज्जत बना के राख, और दूसरी बात और, अपना खुद का घर देख ले, मेरे की टेंशन ना करे। भाई, या बात के कहे तू? यो रिश्ता मन्ने करा रख्या है। काल नै किमे उलाहना हो गया तो वो मन्ने देंगे, ना तो हमने जाण दे। तेरा बाबू तो गुजर रहा है, ये मन्ने उलाहने देंगे कोई देगा तो। हद होगी चाचा, बोला रिश्ता करवा रख्या है, रिश्ता करवा दिया तो कोई बड़ी बात कोनी करी। अर आई के रिश्ते तो भाई चाचे ताऊ हो गया, कोई रिश्तेदार हो गया, वो ही करया करे। लेकिन थमने तो जी मजा और न, किसी के लव मैरिज करूँ, किसी के कोर्ट मैरिज करूँ, थमने जड़ै हाथ टेक दिया, मन्ने वो रिश्ता ले लिया है, मन्ने हाँ भर दी। और बता के बात होगी। दूसरी बात, घर का मेरे आली भाभी संभालने लाग रही, वो थोड़ा बहुत खेत बार का उसका डांगरां कर ले तो के बिजली पड़गी? साची बात कह दी तो आँख म्ह आंगली मार दी तेरे। चाचा, मेरी बात सुन, बात साची की अर झूठी की, रिश्ता करवाया था ना, बिचौला का काम हो सिर्फ फेरा तक, ये मैं जाणूं अर मेरा काम जाणे, मेरे घर में इतनी इंटरफेयर ना करे, ठीक सै? अपने काम तै काम रख्या कर। अरे बालक सै भाई, मन्ने रिश्ता तो न्यू करा था, मेरे भाई की वंशवेल चाल जेगी, फिर इनने इस बात की चाचा ताऊआं की इज्जत की कोई शर्म ना है इनने। हे परमात्मा, सुख शांति राखिए अर सबने सुखी राखिए, सबका काम चलाइए। अरे, पानी भी कोनी, बाद में वो ही उसका पीना पड़ेगा, आरओ का। भाभी, ए भाभी, बोतल भी कोन धरी पानी की, अर रोटी कही थी, कितनी देर होगी? ये सही है, खाली पड़े हैं। हाँ, तेरी भाभी ने पानी कोन धरे, अर तू तिसा मर गया होगा, है ना? मन्ने भी कह दिया कर कुआं किमे काम की। हद होगी भाई, तो के बात होगी? भाभी तै कह दी तो भाभी दूसरी सै के? ना, दूसरी कोनी, अपनी ही है। नू कोन कहंदी मैं दूसरी है। किमे काम मन्ने बताया कर, अक स्याणी यो काम कर ले, यो काम कर ले, मन्ने क्यां खातर ल्या रखी फेर आड़े? अरे तन्ने बताण नै तेरा कदे टेम लागे सै के? तू उड़े बाड़े में बिजी रही जा, किते गोबर का, बारी का, और क्यां का। भाभी तै कह दी तो कौन सी बिजली पड़गी? और रही बात तेरे तै पहले तो भाभी ने करया है मेरा। हाँ, फेर भाभी ने करया है, तो मैं नू कोन कहंदी भाभी ने कोन करया, सही है, भाभी ने कर दिया, अच्छी थी कर दिया, कोई बात कोनी। फिर? फिर इब मैं तेरे ब्याही आ रही हूँ, मेरा आगे कहण का कोई भी काम हो चाहे, भाभी ने कौन सा मतलब तै कहवे तू? और तन्ने मतलब भी समझाऊं मैं, भाभी मेरे माँ समान है, ठीक है, टाइम पर ड्रेस देना और किमे, तू तो काल आई सै, तन्ने बेरा सै क्यां का? जाना तो हम किमे काम बता के जब्बे तो करूंगी, नी मन्ने के सुपने आवे थारा कौन सा काम किस टाइम करना है। तन्ने के काम बताऊं, हैं? तन्ने सिंगारदानी तै फुर्सत मिले सै, बोले काम बताया कर, काम बताया कर। कल नै वो कपड़े धोण की कही थी और वो रुमाल था, उसमें बेरा है कितनी बास आण लाग रही थी कि मैं धोणा उसे कोनी आंदा। और दूसरी बात, जूत्यां की कही थी तन्ने, भाभी ने कह देंदा ने, जूते धोंदी धोंदी कोनी, सूखे पांदे, फेर नू कह मन्ने काम बताया कर। हाँ, तेरी भाभी तो के बेरा के कर दे, फेर आ गया ना वो जिक्र, मन्ने बेरा पट गया, यो पानी आड़े मरा है। ये कुण सा पानी कड़े मर गया, मन्ने भी बता दो। हाँ, आजा देवी, तेरी ये कसर थी, किसी के बीच में नू कोनी आया करदे, बात कर दे होनी। भाभी, तन्ने बेरा है, इसका दिमाग खराब सै, तै कह बे कह राखी सै। एक तो इस फ्रिज में पानी कोनी धरया था, अर मैं खाली भाभी किन्ने कही रोटी दे देगी, लेकिन इसका तो बेरा नहीं है किसा दिमाग सै, हैं? इसका होगी जलत है, मेरे गेल माथा मारण लाग रही है। सवेरे सवेरे परमात्मा का नाम लेके काम धंधा जाया करें, माथा खराब नहीं करया करें सै। 1 घंटा हो गया ना झगड़दी ने, कोई बेरा ना कड़े चल जाए टाइम पे। मैं तो ऊपर जा रही थी छात समरण। ऊपर चल जा, तुम्हारा पैंडा छूट जाए, ऊपर तो कोन जांदी तू। रुक जा तू बाबू की। दिखाइयो। तो भाभी के बोलण लाग रही है? कोई बात कोन, तू न्यू कर, ड्यूटी पे सरक जा, क्यों लाग रहा वार करण? बाळक सै, पड़ जाएगी शायद, शायद डाल है। 70 बै समझा राख्या, टिकदा तू भी कोनी। हाँ, तू समझा, सारी ये बात बणै, तू ए तो बिगाड़ेगी इसनै। आए पूजा, मन्नै के कर दिया? के कर दिया? बिघन की जड़ ए तू है। नू बता, म्हारा बीच में आणा जरूरी था के? म्हारी चाहे लड़ाई हो, चाहे म्हारे सींग फंस रहे हो, तू बीच में ना आया कर। कितनी बार कह ली तेरे आगे। ए मैं बीच में आके ना बोलूंगी तो पड़ोसी बोलेंगे के? लोग तमाशे देखण लाग रहे बारणै में खड़े तड़के पहल्यां। ये तमाशे तू ए दिखावै, उसनै धोरै बैठ के कोए चाह प्यावै, कोए धोरै बैठ के रोटी खुआवै है। ए मैं तो तन्नै भी प्या दूंगी चाह, क्यों गरम हो रही सै? मन्नै कोनी पीणी तेरे हाथां की, तेरे हाथां की चाह तेरे धोरै राख अर मन्नै बख्श दे। हाँ, तू तो जमा ए जुबान तोड़ै है, आच्छी बात कोनी पूजा ये। हाँ, या ए तो मैं कहूँ, जो तू करण लाग रही ना, आच्छी बात कोनी। ए पूजा, नू तो बता दे, मन्नै करया के सै, क्यों गरम हो रही सै? ठीक सै, मन्नै कोनी तेरे गेल्या माथा मारना। तन्नै तो किमे काम कोनी, मन्नै थोड़ी बार में डांगरां का फेर करण जाणा। ए मैं कर आऊंगी उन डांगरां का, उन्हें पर रोळा माच रहा था के? रहण दे, तू कर दे तो सारी नै बात बणै। बेबे, करूँ तो सारा ए सूं। ठीक सै। मैं घर का कर ल्यूँ, तू घेर का कर आवै है। कोई ना, तेरी आसंग कोनी लागदी मन्नै, कर ले आराम। होशियार हो जा है, असल में तो दोनों एक से होगे, नादान बुद्धि। ये बर्तन भी उरै फ्रिज पे टेक राखे हैं। ले भी उरै नहा धो रहा हूँ। जीतू कानी जाऊँ, बेरा ना घरां पावैगा कोनी। जीतू, जीतू। वे तो घरां कोनी चाचा। कित गया? बाहर जा रहे हैं। ए, मैं तो उरै नहा था। फिर मैं चला आया, ए जीतू तै ही मिल ल्यां। अच्छा। ठीक ठाक सै तू? हाँ चाचा, ठीक ए हूँ। वो मैं नू कहूँ थी। हाँ, बोलो। इन्हें समझाओ ना किमे। समझाण नै समझाया था एक दिन, के बात होगी बे? बेरा नी किसा स्वभाव हो रहा है, किमे कह दियो ना, जब्बे खाण नै आवै है। इसी बात तो कोनी भाई, मन्नै जिद ओड़ मिल्या था अपणे घर धोरै, जिद कही थी मन्नै उसनै, बोल्या, "चाचा, हम तो ठीक ठाक रहां, इसी कोई बात ना है।" चाचा, तमनै बेरा है, कोई भी अपणे घर की बात बाहर कोनी बताया करदा। फिर मैं तो के करूं, दुखी होयोड़ी नै बस कर दिया थारे आगे जिक्रा। ए दुखी क्यों ना हो था? अच्छा नौकरी लाग रह्या है, 40-50 हजार रुपये तनख्वाह लेण लाग रह्या है, भैंस थारै रही, खेत थारै रहा, किस चीज की दिक्कत है नू बता, घर में कमी क्या है? चाचा, तम तो नू कहो 40-45 हजार ले है, मेरे आगे तो आज लग 45 पीसे भी कोनी दिए हैं। और किसनै दे है भाई? मेरे आगे तो यो जिक्र हुआ था। चाचा, और किसनै देवै था? देंदा होगा उसकी भाभी नै। ए भाभी नै भी देंदा होगा, तन्नै भी तो देंदा होगा, इसी बात थोड़ी ना है। चाचा, मैं थारे आगे झूठ क्यों बोलूं थी? और ऊं भी मेरे जच लिया, कोए तो दूध के गिलास ल्या के दे है, कोए इसनै रोटी खुआवै, लो, बिना लोभ तो माँ अपणे बाळक नै दूध भी कोनी प्यावै। ए बावली, इसे नै पाल्या था यो, तन्नै कोनी बेरा। आज इसकी नै इज्जत बहुत करै है यो जीतू, आपकी भाभी की, और तेरे गलतफहमी है कोई। ठीक सै चाचा, थारी भी ये बात है। और जै इसी कोई बात होगी ना, तो मैं उसतै पूछ भी ल्यूँगा और समझा द्यूँगा उन्हें ताऊ। चाचा, पूछणिया जो गलती करेगा, वो नू कोनी कहवै कि मन्नै गलती कर राखी है। फिर भी बढ़िया का समझाणा। भाई, मैं समझा द्यूँगा उसनै, फिर तन्नै कोई इसी हरकत देखी हो भी यो गलत है या कोई गलत बात है, इसी तो कोनी, घर में भाभी माँ समान हुआ करै। के बात होगी, उन्हें भी पीसे दे दे है या बैठ की रोटी पाणी आळा भी पकड़ा दे, तो कोई इसी बात तो थोड़ी ना है। तू काम लाग रही हो तो वो भी पकड़ा दे कि रोटी पाणी। ना चाचा, मैं बेशक काम ना लाग रही हूँ, चाहे ठाली बैठी हूँ, फिर भी आपकी भाभी नै रुक्का मारैगा। पूछां भाई उसतै और। ठीक सै चाचा, कर लियो बात। हाँ, मैं कर ल्यूँ, मैं जाऊँ हूँ, फिर आओ तो उन्हें कह भी दिए। ठीक है चाचा, मैं घर कानी घाल दूंगी। हाँ, घाल दिए। देख ले, चाचा कै भी बेरा नी के के सिखा के आया। चाचा भी तो मैं उसकी बोली बोल रहा था। जीतू धोरै है ना, दो वो फोन मिला लिया और घर का सारा सामान सपड़ रहा सै। आई तो रेंज, इब देख ल्यूँ मिला के, मिल ज्या तो। मिल तो गया, शुक्र है। ठा और ले बस इब यो इस फोन नै। अच्छा, अच्छा भी मिल। हेलो। हेलो। जीतू, हो गया फ्री ऑफिस तै? हाँ, बस भाभी, आधे घंटा और लगेगा, निकलूंगा बस। अच्छा, तो नू करिए, खड़ बिंदोला की बोरी ले आइए। अच्छा। हाँ, और परचून की दुकान पे तो रसोई का सामान ले आइए। देख भाभी, भाई सै, सवेरे उसे के धोरै था, और फिर नू कहते, "भाभी तै क्यों बतलाया करे, तै क्यों बतलाया करे?" वा खुद भी तो मुंह फूक सके थी आपके काम का, हैं? उसनै कोनी बेरा घर का सामान खत्म हो रहा है? थाम ना सारियां नै उल्टी बात ना मारया करो। इसा ए तो बाळक दिमाग उसका हो गया, अर इसा ए तेरा हो गया। भाभी, ये उल्टी बात कोनी, नू बता ना, जिब वो लड़ाई करण नै, सींग फंसाण नै तैयार रही जा, जिब वा बाळक कित जा सै? हैं, थमनै या सिर पर चढ़ा राखी, किमे कहणे कोनी दी इसनै। सिर पे चढ़ाण आळी कोई बात कोनी, शायद सीख जाएगी सारा काम। अर तेरा काम जब मैं करण लाग रही। अच्छा, या दाल आड़े गलै है। तन्नै के चिंता सै फिर? हाँ भाभी, सही बात कहो हो, थारे होते मन्नै के चिंता है, हैं? लेकिन भाभी, उसका ही बेरा मन्नै, जिसी सै वा उसी। किम्मे कोनी उसी, अर टाइम तै आ जाइए, मन्नै एक सूट भी ल्याणा है दुकान पर तै जाके नै। सूट क्यों? सूट लेना है? तेरे खातर तो पूरी दुकान खरीद देगा यो। ठीक सै, जो सामान कहिए वो ले आइए। किम्मे कोन्या अगर ना आज्या टाइम तै। अर मन्नै बेरा तो इब पाट्या, इसके सारे काम तू करै है, जबे तो ये मन्नै पूछदा कोनी। आए, तू फेर चालू होगी। के चालू होगी? ठीक कहूँ हूँ। अर इस धोरै फोन करके क्यां तै मंगावै सामान? अर के सामान मंगावै, नू बता मन्नै। बावली, किसी बात करै है, घर में एक माणस है, सामान तो उस्से तै मंगाऊंगी। इब तेरा जेठ तो आड़ै सै ना जो उसतै कहूंगी। फेर सामान किमे खत्म हो रहा था रसोई का, मन्नै बता सकै थी, मैं कह दूँ उसनै। ए बावली, तन्नै कुकर समझाऊं, मैं तन्नै बताऊं अर तन्नै फोन उस्से धोरै करणा था अर मन्नै सीधा फोन कर दिया, बात खत्म। बात खत्म कोनी होई, बात तो इब शुरू होई है। मन्नै सारी कहाणी का ही बेरा पाट्या है अक थारे दोनों म्ह चाल के रहा है। ए के चाल रहा सै, मन्नै भी बताओगी, तेरे दिमाग में कुण सी खिचड़ी पकै है? मेरे दिमाग में कोई खिचड़ी कोनी पकदी। अर यो तो मैं पाणी देण नै आऊं सूरज नै, तो मन्नै बेरा कोनी पाट रहा अक तू लुक लुक तै किस तै बतलावै है। ए किस तै बतलाणा, के मैं गैर तै बतलाऊं थी? अब नू बता, कौन सा हक तै फोन करै है? ब्याह हो रहा है इसका, छोड़ेगी कोन छोड़ै? तेरा आदमी तो उड़ै बाहर पड़्या है। इस जुबान नै लगाम दे ले पूजा, ठीक रहवैगी ना, पड़ोसियां नै तमाशे दिखावै। या ए मैं कहूँ, तेरी हरकत पै लगाम दे ले, नी काल नै के बेरा के होंदा के हो जाएगा। एक आधा आदमी मर जाएगा इस घर में, मैं पहला बताऊँ हूँ। मेरी हरकत पै तो लगाम सै, पर तेरे दिमाग में भूसा भर लिया दिखै ढंग। मैं तो समझा कोन सकदी, अर म्हारा रिश्ता माँ बेटा का है, इतनी बताऊँ हूँ तन्नै। ठीक सै, मन्नै बेरा किसा माँ बेटा का है। माँ बेटे आड़ै लुक लुक कर बतला के नू कौन हांस्या करै? माँ बेटा का। अर आण दे आज उस खसम नै भी, मैं बताऊंगी के लुक म्ह इस तै बात करै। मैं भी सोचूं, उसका फोन इतना बिजी कित रहवै है। अर मन्नै नू कह, ना पूजा, ऑफिस में फोन आया, ऑफिस तै फोन आ गया था, नू आ गया था, नू आ गया था। मैं बावली बूच बनाण पाई किन्ने। देवर, रुक, रुक, रुक। ऊपर ना चढ़ावै इसनै। हाँ भाभी। वो सूट दुआ ल्या एक बै। सूट दुआ ल्याऊं? क्यों? बैग तो धर आऊं भाभी एक बै। बैग नै आड़ै धर दे पूजा, मार दूंगी मैं रुक्का, आप ले जाएगी घर नै। ले, बंद भी ए पूजा, यो बैग ले जी एक बै ठा के नै। एक बै और रुक्का मार दे, इसी है सै वा, कोन लिकड़ेगी। पूजा ए, आ जाओगी, इतनी तो सुण ले सै वा। ले बैठ भाभी। ले, तन्नै जोटा ला दिया, मन्नै कही टाइम तै आ जाइए। अरे तो उसमें मंडी में टाइम लाग गया। ऊपर तो बूंद आण नै हो रही सै। सुणो के? ये क्यां नै सुणो थे? देखे थोड़ी बैठ के गई है, जमा शर्म भी कोनी। अरे पाणी सिर तै ऊपर जा लिया है। हाँ, मेरे ताऊ आला छोरा कह था अक बेबे मेरे धोरै फोन कर दिए। इब तो मन्नै लागै वो काम करणा पड़ेगा। देखे थोड़ी पाछै बैठ के गई है, शर्म भी कोनी आंदी मोटली नै। बस, ये तो जमा धो लिए हैं, जमा जीणा हराम कर रखा है मेरा तो। भाई धोरै फोन करूँ। हेलो। हेलो। हाँ पूजा। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। हाँ, ये कई दिनां में याद करया ये। बस भाई, के याद करया? क्या हो गया? ये रो क्यां तै तू? भाई, के रोऊँ हूँ, अपणे कर्मां नै रोऊँ हूँ। ए बावली, इसी बात क्यां तै कह तू? भाई, ठीक कहूँ मैं। ठीक कह दी के बटेऊ नै? भाई, या ए तो बात सै अक वो मन्नै किमे कहंदा कोनी, ना तो मन्नै किमे काम की कहंदा। जो मेरी जिठाणी है ना, सारी हाण उसकै आगै पाछै हांडे जा है। अच्छा, तेरा जेठ कड़ै जा रहा है? भाई, तन्नै बेरा है, मेरा जेठ तो बाहर नौकरी करै है और इसे बात का फायदा ठा रही है या। मन्नै तो कई बार समझा ली, पर मानदी कोनी। अर जीजा के कहवै है? भाई, वो तो किमे कोन कहंदा, नू कह है अक या तो मेरी माँ के समान है, नू समान। नू बता भाई, जो माँ के समान हो, उसके गेल्यां हंस हंस बतलाया करै और उसनै किते बाहर लेके जाया करै? ना भाई। भाई, साच्चे बताऊं, कसूता काम हो गया। के तो आके देख ले, नहीं मैं तो किमे खा पी के मरूंगी। ए, फालतू बकवास नहीं, आई बात समझ में? तन्नै बेरा है, पहला ए काका काकी मर रहे हैं, अर तै भी मर जाएगी, तो फिर हम किसनै भाण कहवांगे? आए, म्हारै तो भाण सा ए कोनी। नू बता। भाई, मैं के करूं, कितने एक दिन सहूं, नू बता। बावली, वो तेरा के बोले, काका कोनी है संजय, काकासरा? हाँ। उस तै कह दी तू, वो समझा देंदा। भाई, मन्नै काका तै बात करी थी, फिर उनकी बात भी मानते कोनी ये। अच्छा। हाँ, बाहर जाके तो नुए कहैं अक पूजा जमा सही रहवै, जमा खुश रहै म्हारे गेल्यां रह के। चल बेबे, कोई बात ना, मैं 2 दिन की लेके छुट्टी आ रहा हूँगा। हाँ भाई, तौळ करके आइए, देखिए कदे इसा हो जा, तू पहुँचे अर इतणै तेरी भाण ए नी पावै। ए, इसी बात नहीं होगी, ठीक सै? ठीक सै। तावळ तै भी घणी तावळ करके आऊंगा मैं। ठीक है भाई। हाँ, ठीक सै बेबे। ठीक। सुनो के? उरै नै आओ एक बार। हाँ। तमने शर्म तो कोनी आंदी होगी जमा ए, हैं? उसका पल्लू का बंधन ना हो रे जमा। अरे शर्म क्यां की? इसा कौन सा काम कर दिया बेशर्मी आला, हैं? काम भी कोनी करया। हाँ। ऑफिस में तै घरां बड़ के तन्नै पाणी भी कोनी पिया, बैग भी बाहर बगा के जांदा रहा। अर मैं बोलदी रहगी, तन्नै मेरी एक भी कोनी सुणी। अरे तो रुक्का मार के गए थे, मखा बैग ले लिए, कोई काम था जिब्बे तो गए थे। अच्छा। बाजार में जाके आए हैं, दो सूट ए तो ले आए हैं। दो सूट? और? दो सूट और दो बैगां में आए हैं, हैं? मैं पागल तो होंगी फेर इतनी कोनी जितनी तू समझै है। अरे एक आधा सामान मेरा ले आया सूं। तेरा इसा के सामान लिया? काल परसों दो जोड़ी लत्ते के ले आया था। तेरा तो भाई कसूता काम हो गया, तू तो बात बात पे इसी निगरानी राखै सै, बात बात पे मुद्दे, ये झिक झिक बाजी करनी रहण दे, किम्मे बात कोनी। झिक झिक बाजी मैं नहीं करूंगी तो और कौन करेगा? अरे तो मैंने घर उजड़न लाग रहा। और घर उजड़न लाग रहा। एक दुकान पर सामान दुआ ल्याया, अगली की फ्रेंड की शादी थी 13 तारीख की, हैं? बोली आज तो 12 होगी, बाद में कड़ै हांडोगे, मान ले मैं आया था तो 10 मिनट और लाग गई। और के, 10 मिनट और लागी। अरे ये गोज में तेरे रुपये लिकड़े, ये कोनी दिखदे? आप आळां तो जोड़ै अर तेरे आळां खर्चवावै, किम्मे तो समझ ले, अक बुद्धि कोनी तेरे जमा ए। अरे मंदबुद्धि औरत, कम तै कम नू तो सोच ले, इबकी बार भाई ने तनख्वाह कोनी भेजी, हैं, मेरी तनख्वाह आ रही थी, तो मन्ने सामान ले दिया, इसा के हो गया? होया कोनी है, होवेगा, जब तेरे ठोकर लागेंगी ना, जब याद करेगा अक तेरी लुगाई ठीक कहा करदी। तो बात तो बता, इसा के कर के दिया मन्ने, हैं? पाछे इसा के बेरा पाटैगा, इब क्यां का कोनी बेरा? तन्ने क्यां का कोनी बेरा, तेरे इस बुद्धि में किमे कोनी बड़ै। कितने दिन हो गए मन्नै समझांदी नै, मान जा, मान जा। एक लुगाई के पाछे अपना घर बर्बाद हो जाया करै, और वो इन पाड़े तू चाल रहा है। तेरा दिमाग खराब सै कि मेरा भी करना चाहवै सै? मन्नै नू बता दे, कहना के चाहवै सै तू? इसा के घर खराब कर दिया? भाभी है मेरी, अर माँ समान सै। अच्छा, भाभी है तेरी माँ समान है। छात पर बैठ के कौन सी भाभी बतलाया करै? लुकमा लुकमा के बतलावै थी बताइए, और के दुआ के ल्याया मैं देखूंगी इब। मन्नै तो कदे एक सूट भी कोनी दुआ के ल्याया, और इसका दोनों हाथां में बैग, जमा टूटण नै हो रही थी बोझ में। तू साफ साफ बोल, के कहना चाहवै है? मेरा दिमाग खराब ना करे, हैं? अरे खड़ ले दी, बिंदोले ले दी, सब्जी ले दी, हैं? मान ले वा तेरे तै बतावै, तू मेरे धोरै फोन करे, मेरा मिलै अर ना मिलै, उसने छात पर जाके बात कर ली तो मेरे तै बता दी तो कोई बिजली तो कोनी पड़ी। अच्छा। उसने मेरे धोरै फोन कर दिया तो किमे बिजली तो कोनी पड़ी। घर नै वा भी सै, जा किमे आट लाग जा और किमे लाग जा, भाई रहवै परदेस, कौन संभालेगा पाछे तै? अच्छा, उसने फोन मिलाया तो फोन मिल गया, और मैं फोन मिलाऊं तो जमा भी कोनी मिलै, या कौन सी बात हुई? अरे तो कहण में आवै सै, तू तो वाए बात सै, घर में जमा नून का कांडू नहीं होगा ना, उस दिन बताया करे, और बात 10 दिन पहले बता देगी, देवर चून खत्म होण आला सै, ले आइए, नमक चीनी खत्म होण आली है, ले आइए, लेकिन तू कदे बतावै सै? अच्छा, तेरी भाभी आच्छी अर मैं बुरी, मैं तन्नै काम की कह दूं ना, तो भी कोनी सुणदा तू, जमा कानां ऊपर का टाळै है मेरी बात तो। के कोनी सुणदा तेरी? नू तो बता तेरी के कोनी सुणदा? अरे घर में वा भी तो सै, हैं, कोई काम हो जा, किसका सहारा सै उसनै, किसका सै, नू बता दे। हाँ, तू ला दे उसका सहारा। और नू बता, जो उसे का सहारा लाना था, मेरे गेल ब्याह करके क्यों ल्याया तू? हरामजादी, ब्याह करके तेरा मतलब के कहने का? आड़ै घेटी भींच दूंगा। हाँ। शर्म आवै के बोले है? भींच दे। अरे तूने कही के बोला वो, उसने क्यों ब्याह कर लिया? के कहना चाहवै है? हैं? कहना नू चाहूँ हूँ, उसे गेल ब्याह करा ले। तेरा भाई तो परदेस में बैठा, उसने तो किमे बेरा पाटा कोनी रे। हे परमात्मा, तू ये बात सोचे है? तू ये इस बात की मारनी तो तन्ने मैं पाछे भी सै, और इब्बे मार दूंगा, हैं? चल तू बोल ले, हैं? के कह है? के कह फिर तो बोलिए। मेरी माँ समान है वा, मेरी माँ है, तेरे आने तै पहले बेरा है, वा ही संभाल्या करदी मन्नै। फिर वो पहले संभाल्या करदी, कोई कोनी उसका। तो तेरे के गलत लागी, घर में कोनी के वा? हाँ, घर में है। और आज तो तमने मेरा भाई ए बतावैगा, मैंने मेरे भाई धोरै फोन कर दिया। फोन कर दिया कि ना कर दिया, बुला ले, किसने बुला के ले, कोई डर कोन लागदा। लेकिन एक बात सुन ले, मैं मेरी भाभी तो नुए रहवांगे। पहले भी नुए थे अर आगे भी नुए थे अर इब भी नुए हैं। पक्की बात है? पक्की। ठीक सै, इस घर का तो नाश हो ही लिया। अरे दो रोटी खा ले और चुप हो जा, मेरे मेरे भाभी के बीच में कुछ भी गलत ना बोल लिए। हाँ। सुना के? के है? आड़ै आ जा, तेरा तो भूंडा मुंह कुइयां ठीक कोनी हो। नू कहूँ था, सारी हाण काम करना लग रहा कर, कोई देर आराम भी कर लिया कर। कर रखा आराम। इस घर में जब तै ब्याह करके आई थी ना, मन्ने तो आराम करके देख्या कोनी, आराम होवे के है। मेरी बात सुन, छोटी मोटी बात घरां में नुए चल लिया करे हैं। भाई गुस्से गुस्से में कह दी किमे, तने 5 दिन हो गए मुंह सुजाई। फिर मुंह ना सुजाऊं तो और के करूं? हैं? तने गदा गद मेरे कितने मारे, जमा भी शर्म कोनी आई तने। तो फिर के बात होई, गलती होगी। बस। मारे ने के किसे दूसरे के मारे सै, तन्ने भी तो इसी सी कही थी मेरे तै। और? ठंडा दिमाग तो रहा कर, हैं? अरे फालतू के जो कीड़े हैं ना दिमाग में, इन्हें मार दे। फिर मैं तो तामने ठीक के कहूँ, कोई मेरा के भी कह दिया करो काम की, किमे काम हो जो ताम मन्ने कहो, तो मन्ने भी खुशी मिले। अक देख, इब तो मन्ने काम की कहवे, ताम बात कर ले, भाभी नू कर दे, भाभी नू कर दे, सो कोनी उठेगा के, ताम बताओ। तो बावली हो रही सै, भाभी मान ले काम कर दे तो कोई बड़ी बात कोनी, तड़के नाट जाएगी। फिर उस गेल मान ले मुंह सुजा लूंगा, फिर के तेरे शांति हो जाएगी? हाँ, हो जाएगी। तो हो जाएगी ना हो जाएगी, पाछे बेरा ही पाट जाएगी, इतने काम हो जाएंगे ऊपरा तली, इब तो वा कर दे है ना, जिब तने बेरा कोन पाटदा। फिर क्या, तो सीर में रहेगी तो काम तो करना ही पड़ेगा। तो फिर ये तो डांगरा कर ले के घर का, एक काम तो करना पड़ेगा। काम करना पड़ेगा ना भाई, मन्ने शुरू की आदत पड़ रही सै, उसने भाई काम करने की आदत पड़ रही सै। भाई कोई मान ले नू मान के चाल, गूठा आंगली हो, कोई गोदी हो, तो ले ठीक सै, उस बहाने मान ले टाइम पास हो जा। इब मेरे सारे भाई ठीक सै छोटा मोटा काम करके ना कोई काम करवा लिया, कोई सामान मंगवा लिया, इस बारे में गलत नहीं सोचा करें। और टाइम पास ने, इब इसका आदमी जीवा है, मर कोन रहा, ताम किसी बात करो हो? देख, फिर तू दिमाग खराब करने वाली बात करे है ना, तू के बोलण आ रही, तन्ने नुए कोन बेरा? ठीक बोलूं मैं, तू नू कह ना तो गोदी ना आंगली। अरे तो फिर कहने का मतलब के है, नू बता दो। हूँ हाल घड़ी कोई टाइम पास वाला कोनी, आगे का तो ले परमात्मा ठीक सै। हाल घड़ी, अच्छा, तो तुम टाइम पास करोगे? फिर वही बात है, समझ में कोनी आंदी। ठीक। मैं टाइम पास करूंगा उसका। देख, आ गया ना आप आली पे, थप्पड़ मार के और फिर नू कहेगा गलती होगी। कौन सा मतलब सै, आप आली कर दी? तू बोली सही से बोल रहा है, घटिया किस्म की औरत है, शर्म आवे सै के तने के कह? हाँ, हाँ, मैं तो घटिया किस्म की औरत हूँ है। तेरी भाभी तो बढ़िया लागदी होगी, तेरी सारी जरूरत जो पूरी करा है। अरे घटिया जरूरत है, के कर दिया रही साहब? ठीक कहूँ। पागल हो गया तू? भाभी तने बेरा है के कैसे? परे नाक ना। हाथ लाने की जरूरत ना है इसके। भाभी, या घटिया सै, घटिया रहोगी, इसकी सोच कदे कोन बदले। मैंने सारी कोशिश करके देख ली। मैं नू कहूँ सूं जुबान ने डांट ले। डांट ले कि ना डांट ले। जुलूस काढ रखा है ढूंढ का। यो जुलूस तो तन्ने कढवा रखा है सारा। चुप हो जा। आए पूजा, के बुद्धि फिर रही है तेरी, नू तो बता दे। हाँ, हाँ, बुद्धि तो मेरी साची फिर रही है। मेरा जेठ तो उड़ै परदेस में बैठा, तू आड़ै के गुल खिलान लाग रही। उसने बेरा पाटेगा तो उसका दिल पे के बीतेगी, कदे सोची है तने? ये उसके दिल पे तो जब बीतेगी ना किमे, जब हमने किमे गलत करया हो। हाँ, गलत करनी है, कोई नू कोन कह अक मन्ने गलत कर रखा है। कहनी है तो कह देंगे किमे करया होगा तो, ना करया तो झूठियां कुकर भरां। देखिए भाई। भाई राम राम। राम राम बेटी, तू राम राम चोखी। मौसा। हाँ। नू बता, कितने दिनां में तो मैं आया हूँ? हाँ, कई दिनां में आओ भाई। बाहण का भाई रोज आया करे। हाँ। मैं क्यों कोनी आंदा? मेरी बेबे दाऊ राजी खुशी रहवे है। मेरी बेबे ने फोन करके मेरे ते कही है, रोण लागी फोन के ऊपर। रोण लागी नहीं, इसने किमे कहा हो ना, तेरी बेबे ने मेरे ते कुछ कही हो भाई, बताओ रे, कुछ तो बताओ रे भाई, या गलती है इसमें। आए प्रियंका। हाँ भाई। मैं तन्ने बाहण कोनी मानदा बेबे। अरे तो किमे बात तो बताओ भाई। ए, बात या है, तू क्यों खामखा इसका घर जुड़वाण लाग रही है? अरे मैंने क्या कर दिया, मेरी गलती तो बताओ। इब इसने छोटा सा न पालन लागी थी मैं। रिश्तेदार, भाभी के बारे में किमे ना कहो। आपने बेरा ए कोनी के बोलण लाग रहे हो। अरे या क्यों घर जुड़वाओगी मेरा, हैं? मन्ने बेरा कोनी, मेरी बाहण का आंख्यां में आंसू आ रे, और मन्ने बेरा कोनी कहाणी का। थाम भी गौर कोनी करदे मेरी बेबे पे, बस इतना है, थाम पीसे कमाओ हो, भैंसा में गेर दी, गोबर ठाई जा, झाड़ू पोछा मारी जा, हैं? और पीसे प्रियंका का हाथ में। मेरी बात सुने रिश्तेदार, ठीक सै या दूसरे घर की है, या दूसरे घर की है, लेकिन मेरी भाभी ने ना कद्दे भी या दूसरे घर की कोनी सोची। सुन ले मेरी बात, अगर सुन ले, बोले ना। या घर का करे, या मान ले बाहर का करे, थोड़ा बहुत खेत क्यार का कर ले, डांगर ढोर का कर ले, के हो गया? तो नू तो बता दे, खांदे कोनी के घर नै? अरे यही तो बात सै, या बाहर की है अर या दूसरे गाम की, या दूसरे गाम की है, तो दोनों सगी भाण होंदी ना, तो इतना टाइम होंदा ही कोनी उरे। बता मौसा, खड़ा क्यों सै तू? अरे मैं थारी सुणन लाग रहा भाई, मन्ने के कही थी तेरे आगे उस दिन, याद है तेरे, मेरे घर आगे के कही थी मन्ने? अर रात नै वो काम करवा दिया होगा। तो चाचा कोई मेरी इज्जत किते राखोगे कोनी? तो चाचा देखो, कोई इसी बात तो कोनी, मैं करूं के? इसके दिमाग में फतूर बड़ रहा, के बेरा के के कहे, बताण की बात भी कोनी। हैं? बताण की ना, तो बे नुए आगे के। देख मेरी ना, भाई तू रिश्तेदार, एक काम कर, छोड़ दे, तेरी भाण ते बूझ ले, फिर मैं आप बता दूंगा। बता। मन्ने रिश्तेदार बेरा कोनी के। अरे मेरी भाण मुझसे भाई, नू ना करे, किसी से तेरी भाण ते पूछांगे। ना, मन्ने बेरा कोनी के। तन्ने सारा बेरा है। छोटी ते लेके ना, उड़ती मार दो। तेरी भाण की कोई गलती कोनी, अर ना इनका कोई गलतफहमी हो रही है भाई, इनते पूछ लेंगे। बता भाई, के बात है? तू चाचा, थामने कोनी बेरा, छोटा सा पाळ्या था यो मन्ने। ये तन्ने तो यो बेटा बरगा करके पाळ्या था भाई, तेरा बेटा है यो। या नू कह सै खसम सै यो तेरा। इसका तो दिमाग में फतूर बड़ रहा है। बता ना, बूझ ले रिश्तेदार, तू बूझ ले, किमे तो बूझ, किमे तो बोल ले। तेरी भाण ते पूछ, के कमी है इसमें? बता। कमी तो काढ जी दे, इन्हें क्यों बतावांगे? पूजा, मन्ने बता, बात के है सारी बता। भाई, मन्ने बात जो थी ना, वो फोन पे तेरे आगे बता दी। ये बता दे, यो आड़ै आ रहा, मैं भी आड़ै आ रहा हूँ, बता के बात है? तेरे आगे तो तन्ने मेरे तै न्यू ए कही थी, अक वो बाजार में गया उसने लेके। चाचा, अरे रिश्तेदार, मेरी बात सुन, मेरी बात मैं बताऊंगा सारी बात। अगर साची हो तो ठीक सै, अर झूठ हो ना उड़ै कै उड़ै बोल दिए। बात सुन रिश्तेदार, ये मेरी भाभी सै, यो मेरा चाचा सै, ये दाऊ देखणिए सै। मेरे बाप माँ नै छोटे छोटे छोड़ के मरे थे। मेरे भाई नै मैं पाळ्या हूँ, अर मेरी भाभी नै मैं संभाळ्या हूँ, ठीक सै भाई। मैं तो टेम पै कदे ते रोटी ले, टुक्का ले, कापी ले, किताब ले, सारा सामान मन्ने कती नू समझ पेटेंट राख्या करती। जिब मन्ने शुरू शुरू में काम सीख्या, मेरी भाभी ए थी जो मेरे तै आंगली पकड़ के चालना सिखाया है। और दूसरी बात और भैया, मेरे तै छोटा मोटा मेरा काम कर दे सै, मैं बाजार में जा रहा हूँ, जिब तू आंदी आणी सब्जी ले आई है, हैं? अक भाई छोटा मोटा प्रोग्राम सै, उस खातर हम सामान ले आए। भाई किते मान ले छात पे बैठ के इसने मेरे धोरै फोन कर दिया, ये बात सै और के सै, लेकिन इसके दिमाग में तो नू सही हो तो इसमें बता भाई, के गलती है? वा बात तो मौसा माफ पे। गलती तो बता छोरा की, सामान तो ल्या के यो देगा। मौसा। या बता देगी तो ल्यावै तो यो होगा, और कौन, और कोई पड़ोसी ल्या के देगा? मौसा, वा बात तो मैं आपकी मान गया, पड़ोसी सामान लेके कोई ना देवे। हालांकि इसकी भाभी या है, इसका भाई बाहर रहवे है, सामान तो यो ही लेके देवेगा। अर बेबे पूजा देख, जो तेरे दिमाग में है ना जो फतूर, जो इन दोनों बीच में तू घाल रही है, वो दिमाग में तै काढ दे बेबे। तो बताओ इनने के गलती है छोरे की, बताओगे जिदे हमने ही बेरा पटेगा, तेरा भाई वो लाल पीला हो के आ गया। फिर चाचा मौसा, नहीं बात का बेरा ना है तो लाल पीला आपे हो जा है। फिर तो पूछ ना के कमी है छोरा में। बता बेबे, चुप ना रहवे। भाई, साची पूछै ना, मेरे दिमाग में तो बिना ए बात का फितूर बड़ रहा था। मेरी बात सुन पूजा, तन्ने या बात कह तो दी, पर नू नहीं हुआ, तन्ने या बात कोड बड़ी कही है, घर उजड़ जाया करे इस तरां की बातां पे। फिर भाई मैं क्या करूँ, नू बता, इसने इस तै बात करनी थी तो नीचे रह के भी कर सकती थी, या छत्तां पे चढ़ चढ़ बात करया करदी भाई, और मैं क्या सोचूं, नू बता। ए नीचे रेंज ना थी, तेरे तै इतनी समझाई थी, अर शुरू आले दिन तै समझाण लाग रही सूं मैं तो, पर नू ना बेरा था, नौबत आड़े तक आ जाएगी पूजा। होगी भाई तसल्ली? ठीक सै मौसा। रिश्तेदार, मेरी भाभी ने 15 साल हो गया इन्हें, इन्हें 2 साल में, 2 साल में सब क्यों देख लिया? अरे या ही तो संभाला करदी रे, फिर और तो और ठीक सै, इसने तो म्हारी बात चाचे तै बताई सै, हैं? चाचा एक दिन जिक्रा करे था, अर जे किते गाम राम में बता दे तो और फिर मैं किते बड़ूर नू बता दे ना, मेरे चाचे की बेरा है, इज्जत सै, मेरे बाप की इज्जत थी, 50 परिवार हमारे, ठीक सै, पूरे गांव में दबदबा सै। चलो कोई ना सरदार, किमे बात होगी, वा होगी, ये तो वाए बात सै, राड़ तै बाड़ अच्छी। अर बेबे प्रियंका, जो मन्ने किमे तेरे तै किमे कह दिया ना बेबे, तो मेरे तै बड्डी है, गलती होगी मेरे तै। ना भाई, ठीक है। मेरा हाथ ना जोड़ा। भाभी, देख मैं हो लिया इसतै परेशान, रिश्तेदार आ रहे हो ना चाचा, खिंडा दे इसने। बावला हो रहा है। ना, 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 ना। इसी कोई बात कोनी, देखे, गलती मान ले पूजा। मान ले, गलती मान ले बेटे उते। अब बेबे तै गलती मान। बेबे तै गलती मान। बेबे, मेरे पे गलती होगी और छोटी भाण समझ के माफ कर दे। बावली, मन्ने तो कदे बुरा मान्या है कोनी। मेरे तो नू थी, कोई ना समझ जाएगी, बालक सै। अरे इन बात ये तो नू करे, मौसा खातर चाय बना। अरे रिश्तेदार, आ जाओ भाई, एक होक्का माच भर दे, मैं अर मौसा पीवांगे। ठीक सै रिश्तेदार, चलो, ओली। आ जाओ। आ जाओ।